पक्षी आनिछु मौसा और पक्षी तो धरछ मौसा मोर चढ़े घर आमे पक्षी बिक्री करू मौसा अच्छा कौन सब पक्षी आनिछु मौसा पक्षी रखिबा हां ताहले कहू सुनंतु कहू मन पाइले रखिबा हां कहू बनरु सारी खानी त्रिवेणी कटे सूर्य पंजुरी नद भेद हे नद भेद हे नद भेद हे शब्द की पड़ी हे नद मौसा खाली साड़ी आनिछु नानी मौसा बड़ चढ़ेश्वर सारी आनी मौसा अच्छा अच्छा हां कौन पक्षी आनिछु कहू सारी डाकू अछि श्री राम हरि सुआती दला सारीटी कला पंजुरी बितरे करंती खेला सुआ गले तो बुढ़ी बेड़ा है मौसा तू जो पक्षी गुड़िक कहू से तो कहीं किणवेनि कहीं मो भेड़ा गुड़ी कहू जे किणव से कौन कर शुणु मौसा कहलु सुआ पाद तले न करी सुजने सुण सुआ कुकीण तारिकाए अति बहुत गुण सारी गले हे सारी गले हे सारी गले हे अति प्राण हे सारी मौसा छुआचारे कहलु ये जो कहते आपको शिखे ना ना मन कहते मौसा हाँ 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 भल पक्षी तो जंगल पूरा आनी अच्छा से डाकुं नाई मौसा छोट छोट होती तो डाकु ना घर रखिले पैसा देकी नेले घर रखिले डाकिए हाँ मौसा हो तो बाकी दौचु ना नगद नौचु मु सदाले नगद मोर बाकी दिएनि कि नगद निए नहीं नाही मौसा अरे आकर आउ तो गुण अधिक करू ताहले सुनतु मौसा सुआ पाद तळे न करी हेला सुदने सुर सुआ कुकीण सारिकारे अति बहुत गुण सारी गले तो सारी गले तो सारी गले तो सारी मौसा भल चिकना पक्षी जे मौसा ये खाली छुआ सारी आनिछु ना आउ कोन आनिछु मौसा बड़ चढ़ी आनी मौसा बड़ चढ़ी आनिछु कौन को सेटा छुआ सारी बेनी धरती नील सुमयूर चूल दिसे सुडल त्रिवेणी रे करंती खेला हंस कुत हे हंस कुत हे हंस कुत हे सुतरे जा हे हंस
ହେଲେ କିଣିଥାନ୍ତେ ଯେ ପାଖରେ ତ ପଇସା ନାହିଁ ଲୋ ମା। ହଁ ମଉସା ତୋର ଯାଇ ବେପାର ବନ୍ଦ ହେଇଗଲାଣି ତୋ ପାଖରେ ପଇସା ପତ୍ର ନାହିଁ। ହଁ ଲୋ ବନ୍ଧୁ ଆଉ ବେପାର ନାହିଁ ତୋର କଣ କରିବି ପଇସା ନାହିଁ। ବାକି ବାକି ଦେବୁ ବାକି ନାଇଁ ମଉସା ମୁଁ ବାକି ଦେବିନି। ନହେଲେ ନାଇଁ ସେ ଯା ଯା ସେ ଆଉ ଅନ୍ୟ ଗାଁକୁ ଯା ବିକୁବୁ ଯା। ମୁଁ କେତେ କଷ୍ଟରେ ଜଙ୍ଗଲରୁ ଧରିକି ଆଣୁଛି ତତେ କହୁଛି ବାକି ଦେବି ମାସେ ପରେ ପଇସା ଦବୁ ସେଇଟା କେମିତି ହେଲେ ଚଳିବ? ହଉ ଯା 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 ତୁ ଆଉ କୁଆଡେ ବିକିବୁ ଯା। ହଂସ ଉଡ଼ିଯିବ ମୋ ପାଇଁ ଜଣ ସୁଖ ସାରିର ବସନ ବାର ରାତ ହଂସ ମିଶି ପାରା ମୟୂର ପାଞ୍ଚ ପକ୍ଷୀ ହେ ପାଞ୍ଚ ପକ୍ଷୀ ହେ ପାଞ୍ଚ ପକ୍ଷୀ ହେ ଉଡ଼ିବେ ତୁରେ ପାଞ୍ଚ ଏ ଝିଅ ମଉସା ହଁ ଭଲ ବଢିଆ ବଢିଆ ପକ୍ଷୀ ଆଣିଛି ଯେ ମଉସା କାହିଁ ଯେ କିଣୁନାହାନ୍ତି ତୋଠୁ। ମୁଁ ତା ହାତରେ ଡାକୁଛି ଯଦି ଆସିଲେ ରଖିବେ ନହେଲେ ମା ଯଦି ପକ୍ଷୀ ବିକ୍ରି କରିବେ। ଡାକ ଡାକ। ମାମା ସେ କେ ପକ୍ଷୀ ରଖିବ ଆସ ମଉସା ଏ ଭାଇନା କେ ପକ୍ଷୀ ରଖିବ ଆସ ପକ୍ଷୀ ନେବ ପକ୍ଷୀ